सप्तम स्कंद त्रयोदश अध्याय नारद वाच एभे कहवा जति धर्म स्वभाव अवधूत कर्म माया संजोगे दूर करी बुलिब देह मात्र धरी ग्रामे बसिब एक दिन न रही एकाधिक पुण निर्जने दिगंबर बेसे जेबे बंचिब वन देशे कोपी न करिब बसन एका भ्रमिब रात्र दिन केवे हूँ न करिब संग समुद्रे जेसने तरंग सर्वभूतंकु शांत पुणे श्रीनारायण प्राय मणे साधु असाधु तुल्य वेनी भावी बंचिब आत्मा घेनी परम ब्रह्म आत्मा सार से सर्वव्यापी निरंतर जाग्रत स्वप्न मध्य रही आत्मार गति आत्मा ध्यायी आत्मार अवध मोक्ष वेनी इखित माया मात्र घेनी गृहस्थ भाव नाही तार एणु सर्वदा निराकार वस्तुर नित्यानित्य भाव एणु ए संसार ध्रुव जीवर उत्पत्ति मरण कालटी एहार कारण शरीर धर्मे ଏହା ଜାଣି ଆତ୍ମାର ଗତି ପରିମାଣି ଅପରେ ନ କରିବ ଗତି ଜୀବନ ଜୀବିକା ପ୍ରବୃତ୍ତି ଦୂରେ ତେଜିବ ତର୍କବାଦ ଯେ ଶାସ୍ତ୍ର ପରମାଦ ପ୍ରଦ ଅଭ୍ୟାସ ନ କରିବ ଗ୍ରନ୍ଥେ ଶିଷ୍ୟ ନ କରିବ ସଙ୍ଗତେ ବିଖ୍ୟାତ ଗୁରୁ ପ୍ରୟୋଜନେ କେବେ ନ କରିବ ମନେ ପ୍ରଶାନ୍ତ ଜ୍ୟୋତିର ଆଶ୍ରମେ ଥାଇ ଶିଖିବ ତତ୍ତ୍ୱ ଧର୍ମେ सुशांत बुद्धि समचित होइब अर्थे बा विभक्त दृश्य बा अदृश्य थिव वृद्ध बालक चेष्टा भाव मूर्ख पंडित प्राय दिशे भावे बंचिब आत्मा बसे शुण राजन सावधाने जे इतिहास पुरातने प्रहलाद संगे मुनिवर नाम ताहार अजगर एबे निजनक संवाद शुणते न लागे प्रमाद से प्रहलाद एक दिने मृगया अर्थे गला बने भृत्य निजर घेनी संगे अरण्ये गले क्रीड़ा रंगे एमते सह्यगिरी तटे भ्रमण क्रमे भूमि पृष्ठे शयन देखी मुनिवर शरीर धूलिरे धूसर स्वभावे कर्दम भूषित सम्मुखे देखी विपरीत कर्म वचन लिंग वर्णे लक्ष्य न पारे अनुमाने किवा आश्रम लक्ष्य नुहे शयन विपरीत देहे ताहाकु देखी प्रहलाद भावे न मिला तांको पाद लखी न पारी तांको गति बोलंती असुरंक पति प्रहलाद वाच हे स्थूल शरीर तोहर स्वभावे दिशई सुंदर हे भोगी पुरुष प्राय देई स्वभावे स्थूल रूप होई हे वितर्जने भोगी जने भ्रमंती नगर विपिने भोग प्रबले पृष्ठ देई अनुमाने मुगणई उद्यम न करु तु धने किंपा सोईचु घर बने केमते पुष्पत शरीर कह संशय जाऊ मोर कह तु न भजी मौन मुझे शुणिबा भाजनम से दक्ष पंडित चतुर विचित्र वाक्य प्रिय कर तांकु पुछिले सर्व कहे मने अहंकार न बहे हेमंत प्रहलाद वाणी से अवधूत कर्णे शुणी ताहार अमृत वचन कहि हसित वदन अवधूत वाचन तु प्रहलाद दैत्य वीर मु जाने महिमा तोहर संशय नाही तोर मने तु देखु निर्मल नयने जार हृदय नारायण बसई पुरुष पुराण से भक्त तरे तम घोरे नासई जेने दिवाकर तु मते पचारिलु जेबे शुण कहिबि तोते भावे आत्मार शुद्धि जे इच्छन्ति महांत पुछिले कहन्ति प्राणी भ्रमंती कर्म पथे नाना जातना जमतंत्रे घोर संसारे संचरन्ति घेनी मोर मने भ्रांति देख अज्ञान मन छन्ने संसारे संचरन्ति जने जे जल तृण आच्छादित ताहा नभ कहि तृषित मृग तृष्णा को जल मणे भ्रमे भ्रम हि अकारणे ताहार श्रम मात्र सार जे आत्मा न करे विचार कर्म आयते देह वही आत्मार सुख जे हटई संकल्पे क्रिया करे जेते निष्ठुर हुए कार्यवंते विमुक्त प्राणी कर एणे कि प्रयोजन निस्तारणे लोभी प्राणिक दुष्ट मन बले बंधन करे धन धनी जनक दुख देखी मु धन तृष्णा को उपेखी देख ई धनी कर दुख निद्रा भोजने नाही सुख राजार भय चित धने चौर्य सृजन शत्रुजने जे अबा से धन मागी ता देखी चित्ते दुख भागी जे शोक मोह भय रोग प्रमाद नित्य उदवेग ଯାହାର ମୂଳୁଏ ସ୍ରବନ୍ତି ଧନର ବଳେ ପ୍ରାଣୀ ଭ୍ରାନ୍ତି ଏ ଘେନି ଯେ ପଣ୍ଡିତ ଜନେ ଲୋଭ ନ ଜନ୍ମେ ଯେବେ ଧନେ ଭ୍ରମ ହିଁ ଯଥା ଲାଭ ଧର୍ମେ ନିତ୍ୟ ବ୍ୟାକୁଳ ବିଚିତ ମର୍ମେ ମହାସର୍ପର ପ୍ରାୟ ସେହି ବଞ୍ଚଇ ଉପଦେଶ ଧ୍ୟାୟୀ ତଥା ଶ୍ରୀ ଗୋବିନ୍ଦ ପ୍ରସନେ ନିତ୍ୟ ଆନନ୍ଦ ମୋର ମନେ ଅଦେ ବଳ କାନ୍ତି ତୃଷ୍ଟି ମୁକ୍ ସୁଖ ସଂକଳ୍ପେ ଦେହ ପୁଷ୍ଟି ଏଭାବେ ବର୍ଦ୍ଧିତ ମୋ ଦେହି ମୁଁ ଦୁଃଖ ସୁଖ ନ ଜାଣଇ
ଅଳ୍ପ ଆହାର କାହିଁ ପାଇଁ କାହିଁ ବା ସନ୍ତୁଷ୍ଟେ ଭୁଞ୍ଜଇ ସ୍ୱାଦୁ ଅସାଧୁ ତ ଜାଣଇ ଜହିଁବା ଯେମନ୍ତ ମିଳଇ ସେସବୁ ଅମୃତ ମଣଇ ଯେ ଯେତେବେଳେ ଯାହା ଦେଇ ଅଳ୍ପ ବହୁତ ନବା ରହି ଜହିଁ ଯା ମିଳେ ତୁଷ୍ଟ ତହିଁ କାହିଁ ବା ଶ୍ରଦ୍ଧା ପରୁତ କାହିଁ ବା ମାନ୍ୟ ବିବର୍ଜିତ ଏମତେ ପୋଷଇ ଜୀବନ ନିଶ୍ଚିନ୍ତ ମନେ ମୋ ଶୟନ ରାତ୍ର ଦିବସ ନ ଜାଣଇ ଉପରେ କେତ ମଣଇ ପାଟ ବସନ କାହିଁ ପିନ୍ଧି କାହିଁ ବୁଲଇ ଚର୍ମ ବାନ୍ଧି ଚିର୍କୁଟ ବସ୍ତ୍ର କାହିଁ ମିଳେ କାହିଁ ବା ବଞ୍ଚଇ କଳେ କର୍ମ ଆଦରି ତୋଷ ମନେ ବସଇ ଇଚ୍ଛା ସୁଖ ସ୍ଥାନେ କାହିଁ ବା ଧରଣୀ ଶୟନେ କାହିଁ ପାଷାଣେ ତୃଣ ଗୁଳ୍ମେ କାହିଁ ପ୍ରସାଦ ମଧ୍ୟ ଯାଇ କାହିଁ ପଲ୍ୟଙ୍କ ମଧ୍ୟ ଶୋଇ କାହିଁ ବା ଧୂଳିର ଉପରେ କାହିଁ ଶୟନ ବନ ଘରେ କାହିଁ ବା ସ୍ନାନ କରି ସୁଧେ ସୁବାସ ତୈଳ ସୂଚି ପଦେ କାହିଁ ଚନ୍ଦନ ଗନ୍ଧ ସାର କାହିଁ ବା ନାନା ଅଳଙ୍କାର ସୁବାସ ପୁଷ୍ପମାଳ ଗନ୍ଧେ କାହିଁ ବା ଅଶ୍ୱଗଜ କନ୍ଧେ କାହିଁ ବେଷ୍ଟିତ ପୀତାମ୍ବର କାହିଁ ବା ଧୂଳିଆ ଧୂସର କାହିଁ ବା ଜ୍ଞାନ ଥାଇ ଦେହେ କାହିଁ ଭ୍ରମଇ ଗୃହୀ ପ୍ରାୟ ବିଷମ ମତେ ପ୍ରାଣିଥାନ୍ତି ନିତ୍ୟ ସ୍ୱଭାବ ପ୍ରକାଶନ୍ତି କାହାକୁ ସ୍ତୁତି ନିନ୍ଦା ମୋର କେବେ ନ କରି ବିଚାର ସର୍ବପ୍ରାଣୀଙ୍କ ଶ୍ରେୟ ଚିନ୍ତି ତେଣୁ ମୋ ମନେ ନାହିଁ ଭ୍ରାନ୍ତି ଆନନ୍ଦେ ଗୋବିନ୍ଦ ପୟରେ ଚିତ୍ତ ନିବେଶୀ ନିରନ୍ତରେ ଚିତ୍ତ ବିକଳ୍ପେ ହୋମ କରି ନିଷ୍କାମ ତପସ୍ୟା ବରି ମର୍ମ ବିକାରେ ତତ୍ତ୍ୱ ଥୋଇ ଜେଣେ ମାୟାକୁ ଭୟ ନାହିଁ ସେ ମାୟା ଆତ୍ମା ଅଧଭୂତେ ସତ୍ୟ ସଂକଳ୍ପ ମୁନି ମତେ ତେଣୁ ନିର୍ବିକାର ମୋ ମନ ନିର୍ଗୁଣ ବ୍ରହ୍ମେ କରି ଧ୍ୟାନ ଏମନ୍ତେ ଆତ୍ମା ଅନୁଭୂତେ କହିଲି ତୋହର ଅଗ୍ରତେ ଯେତେକ ମାୟା ମାତ୍ର ହୋଇ ତେଣେ ବର୍ଜିତ ମୋର ଦେହି ତୁ ଯେଣୁ ଆଉ ବିଷ୍ଣୁ ମତେ ଏଣୁ କହିଲି ତୋ ଅଗ୍ରତେ ଏମନ୍ତ ମୁନି ମୁଖୁ ଶୁଣି ପରମହଂସ ଧର୍ମବାଣୀ ସେ ପ୍ରହ୍ଲାଦ ଜ୍ଞାନ ଧର ସ୍ୱଭାବେ ବିଷ୍ଣୁର କିଙ୍କରମ୍ ଆନନ୍ଦେ ନମିତା ଚରଣେ ସ୍ୱସ୍ଥାନେ ଗଲା ତତ୍କ୍ଷଣେ ଶୁଣ ସୁଜନେ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତ ହରି ଚରିତ ଭାଗବତମ୍ ଶୁଣତେ ଖଣ୍ଡେ ଭବ ବ୍ୟଥା ପ୍ରହ୍ଲାଦ ଅବଧୂତ କଥା ଏଣେ ନିର୍ମଳ କର ଚିତ୍ତ କହି ଦାସ ଜଗନ୍ନାଥମ୍ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସହିତାଂ वार्षिक्यां सप्तम स्कंदे प्रहलाद अवधूत संवादे नाम त्रयोदशोऽध्यायः बोलानंदे कवार हरि हरि बोल।